जैसन की रउआ लोग जाना तनी कि कुछ दिन पहले एक गाना संदीप तिवारी गा दिले रहले, खेसारी हउए ना मरद असली जाके पवन सिंह से फसली। यही गाना के आर में बहुत सारा भोजपुरी गाना आ गई। केहू अक्षरा सिंह के गाली देता, केहू खेसारी के गाली देता, केहू पवन सिंह के गाली देता, केहू संदीप तिवारी के गाली देता। भैया इससे भोजपुरी के बदनामी बा, रो लोग इससे बची। रो लोग के ऐसा ना करे के चाहिए, काहे कि जी इससे हमार भोजपुरी समाज के ही बदनामी हो रहा बा। और हाल ही दिन में हम ये भी देखनी है कि लोग अब आ गई है खेसारी के परिवार के ऊपर, और खेसारी के पत्नी के ऊपर भी लोग गंदा गाना गा दिलस कि पहले तहरा अक्षरा के पटैलस, अब तहरा मेहरारू को पटाई। गलत बात बा भैया, ऐसा ना होए के चाहिए। अपन स्टार लोग बा भोजपुरी इंडस्ट्री के, ये लोग के इज्जत सम्मान करे के चाहिए, काहे कि ये लोग के आदर्श मान के आज लाखों भोजपुरिया सिंगर लोग आगे बढ़ता और आगे कार्य कर रहा बा। केहू पवन सिंह के गाली देता। आंधी ने कुछ दिन पहले रितेश पांडे भी ऑनलाइन आयल रहले, लाइव आयल रहले और बतैले रहले कि हम भी आदर्श मानिला पवन भैया के। तो ऐसे बहुत सारा लोग आगे बढ़ता। तो तमाम सिंगर लोग से, भाई लोग से अनुरोध बा कि वो लोग ऐसा करके आगे ना बढ़ी, ना केकरो के बदनाम कैले से का फायदा। बहुत दिन बीत गई जब संदीप तिवारी गीत गैले रहले और ये चीज़ खत्म हो गई, लेकिन आज भी लोग, कुछ लोग बा जो पब्लिसिटी खातिर खेसारी के, पवन सिंह लोग के, सब लोग के बदनाम करता। ए भाई ऐसा ना होए के चाहिए। हम आशा करब कि वो लोग खुद समझदार बनी और इस चीज़ के ख़त्म करें। ऐसे भोजपुरी के मान सम्मान, इज्जत के बदनामी हो रहा बा, खत्म हो रहा बा। ऐसे रो लोग खुद समझदार बनी और इस तरह के गाना ना बने।